तो जय जोहार संगवारी हो, आप मन ला स्वागत है मोर यूट्यूब चैनल लता भानु ब्लॉग्स में। बहुत दिन से वीडियो बनाना नहीं होत रहिस हे, घर में कुछ काम रहिस हे और शादी के काम प्लस बचे कुचे शादी में, और शादी में बचे कुचे काम रहिस हे, जेकर सेती हमन वीडियो बना नहीं सकत रहेन। तो अब उम्मीद है कि आगू हमन वीडियो बनाते रहबो और आप मन हमर चैनल में लगातार लगे रहो और रोज वीडियो आते रही, आप मन देखत रहो। तो बस वीडियो में बने रहो और देखते रहो आगू वीडियो। तो आप मन बने रहो संगवारी हो, आप मन ला दिखात हँव हमर ढेबरी लता ह काय करत हे। तो वीडियो में बने रहो। अच्छा, आ लता, बहुत दिन बाद बिहाव कैसे नहीं लगत रहिस, तो बिहाव होत रहिस तो। सपना। हैं? सपना। सपना लगत रहिस? बिहाव के बाद नींद खुलिस का? हकीकत लगिस? अउ बता, ये देख ना, माछी एक ठन कैसे करथे, परेशान करथे गा माछी मन यहाँ में। अउ बता दादा, खावन दे भाई। सिझ गए हे। अरे। का लेता? गुड़, चना, मूंग। देगा मोला एक। अउ बेटा, चल एक ठन सवाल के जवाब देबे। रुक, पूछत हूँ तोला। दई, ते जानथस का वो कहीं ये वगैरह जनाऊ ला? नहीं जानस ना? मैं लता ला पूछ के देखता हूँ। चल बता लता, पांच कबूतर पांचे रंग, मुंह में जाके एके रंग, काय हरे? पांच कबूतर पांच रंग, मुंह में जाके एक रंग। काय हरे दादा? सब ला चाप देते। बता ना। बता ना का? पांच कबूतर पांचे रंग, मुंह में जाके एक रंग। का हरे तो नहीं जानो। तो खा सकते हो, सब एक ठन तो होथे नहीं। कहाँ पाँच? एक कहाँ खाथे पाँच एक? का है? पांच कबूतर पांच रंग, मुंह में जाके एक रंग। ठेला में जाके पान एक ठन खरीद के लाबे अउ खा के देखबे अउ थूकबे तो का कर नहीं करी। अब खाए नहीं आता मन कैसे जानबो? अच्छा, नहीं जानस ना? चल, एकर जवाब पान हरे, हाँ? चल, ते नहीं खास, चल, ठीक है, दूसरा वाला पूछता हूँ। चल, एक ठन सवाल अउ पूछत हूँ। फांदे के बेरा एक ठन, ढीले के बेरा दू ठन, का हरे बता? स्वीकार कर ले के दिमाग कम है बोल के। बोल ना। फांदे के बेरा एक ठन, ढीले के बेरा। हाँ। बता, का हरे? नहीं जानो। जानथस ही का चीज ला बता ना, खाए के सिवा कुछ जानथस? बता दे। जानथों, नहीं जानो का है। दई ला पूछ तो। पूछ ना दई ला। नहीं। एक बार बोल ना। दतुन चाबे हस नी दई? तो दतुन ला खाए के टाइम एक ठन खाथस अउ ढीले के टाइम के ठन ढीलथस ओ? दू ठन। कैसे तो? आइसक्रीम आहे। तो आइसक्रीम आहे तो का करबे? चल, मैं एक ठन सवाल करहूँ, ओकर जवाब, अब, का बोलथे, ओकर जवाब अगर दे देबे ना, तो आइसक्रीम खिलाहूँ, ठीक है? अभी पूछत हँव सवाल, है दई? तब दू झन बताहू, अगर दूनों झन अगर एके बार बोल दहू, तहान लता ला आइसक्रीम खवाहूँ। ओन्नी ओन्नी नहीं ढकस नहीं, उसने बाबे नहीं। चल, काय कथे का, एक कन याद करन देव त मोला। मोर सवाल हरे, धरे में नरम, ओढ़े में गरम, नहीं गा, छुए में नरम, ओढ़े में गरम अउ धरे में सरम, काय हरे बताओ? काय हरे बताओ? बता ला तो, आइसक्रीम के सवाल है नोनी तोर। अगर बता दे तो आइसक्रीम खाऊं। छुए में नरम, ओढ़े में गरम और धरे में सरम। काय हरे बता? बोल ना गा। ले, आइसक्रीम नहीं खास मतलब, चलो मोर पैसा बाच गे भाई। का हरे बता? गोदरी, कथरी। तो मैं कंबल सोचत हूँ। तो कंबल ला धरे में कोई लजाही कि गोदरी ला ओढ़ के तो निकरबे बाहर। ए, नोनी आइसक्रीम मारेगी। हम चना में खुश हन। ले चना ही खा ले, आइसक्रीम वाला भगा गे उसने ही। तो बस संगवारी हो, इतना ही आज की वीडियो, और फिर बनाते रहबो और टाइम मिलते रही तो। अभी एक कन बूता हवे तो बूता उता करना है। तो बस इतना ही वीडियो, हमर वीडियो में आगे बने रहे हो, ओखर लिए बहुत बहुत धन्यवाद। और आगू हमर वीडियो आते रही, आप मन अगर नवा हवो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और वीडियो ला लाइक करके बने रहो हमर चैनल में।